या, प्रकाश, ए प्रकाश, अरे का होगे भैया? काबर अतका हंसत हस? का खुशी होगे तोला जी? एक गिलास पानी लान रे। ओहो, तोला पानी चाहिए? पानी उरक गे होही। हाँ। एक पाव मसाला में चल जाही। बने पूछता त आनी बानी ल गोठियाथे बेईमान। का किथे जानथस? बता ना भाई। धनिया पत्ती, मेथी। अच्छा। बरबट्टी। हाँ। अउ सुकसी दाई। ले ले देखे। ले ले तुमन छांट के निमार के। हे दाई, ले ले तुमन छांट के निमार। अइसे बोलत हे। अरे यार, सबेरे सबेरे से हमर पारा मोहल्ला में ना रोज के सब्जी बेचने वाली मन आथे, त तोला कइसे करना हे? मैं पिछले साल के कुंवार नवरात्रि के परन करे रहेंव रे। काला भाई? मांस मछली बिल्कुल बंद। कुछ नहीं चले। काबर? काबर भैया? बॉयलर खाने से गुदू गुदू लागता है, इसलिए टोटल बंद। अरे तो बहुत सुंदर बात है भाई। लेकिन ये माई लोगन हा, हाँ, हाँ। सुकसी किहिस। अच्छा। मोर आत्मा डोल गे बाबू। ओहो, मतलब तोर लालच लग गे? लग गे। त कइसे करबे? एक काम कर। कइसे? कइसे किलो लगा हे? कइसे पाव लगा हे? अच्छा। पूछ के आ, 3-4 किलो नपाते हैं, अछोली में जाके पार्टी मनाते हैं। वाह रे, वाह रे, बेईमान नहीं तो जब ले आहे खाए पिए के बारे में गोठियावत हे। कते हे सुकसी के पार्टी मनावत होही जी, देखे एकर दिमाग ला। ए, ओए। तोला अच्छी तरह पता है ना कि बचपन से मोर भाई मांस मटन नहीं खाए। हाँ। भाई मैं राधा स्वामी आदमी, अउ ते मोला जाबर किथस बेईमान। राधा स्वामी हस? मैं राधा स्वामी हूँ। राधा स्वामी हस, लेकिन पूरा हरामी हस। ये, ते ना ढंग से गोठिया करे कर, जइसने मन में आथे गोठियाथस। अच्छा सुन, हाँ। तोला खाना है? हाँ। तो जा पता करके आ जा। मैं जाए बर चल देते हूँ भैया। त का होगे जी? माई लोगन मन ला देखथों, हाँ। मोर हाथ गोड़ मन लत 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 कांपथे। अरे एकर इलाज है मोर पास में। हाँ। एक काम कर, हिम्मत करके जा, कुछ नहीं लगे तोला। ए देवरी में कौन सा मेडिकल में मिलथे टॉनिक ह? कहाँ? हिम्मत। मोर कर मिलथे, वहाँ पूछिस बता देबे जा। तबे सिरप होही कथन। दवाई गोली नहीं कहा जी। हैं? मैं कहाथों, तेहा दम लगा के जाबे। यानी कि पावर। पावर, पावर, अरे पावर। छोड़। अरे, अरे, आदमी समझथस? मालूम नहीं है बेटा, कौन आदमी से बात कर रहा है। मालूम है, मालूम है। अरे, ये लड़का, ढंग से बात कर रहे। त ते मोला काबर खिसियात हो? हे, दूर हट के बात कर। त मैं तोला कुछ नहीं। ये मालूम नहीं कौन आदमी से बात करत हस। अच्छा। हिसाब से बात कर बोले ना। चल भैया, ते कथस मोला जानथस कहिके, मैं सच में नहीं जानों ते कौन आदमी हस तेला। अच्छा चल बता, ते कौन आदमी हस गा? अरे मैं खेरथा बाजार के महिला समिति वाली मन के गुंडा हूँ मैं हूँ। वाह रे, वाह रे, वाह रे, झकझका नहीं तो। एला हमर गांव के महिला समिति वाले दीदी मन गुंडा बना है। ले देखे वो दीदी हो, तुहर गुंडा खाल ला ये दे। तो एक काम करते हाँ, वो तोर कोठी वाले डंडा ल धर ले अउ जा रात भर तरिया पार में, नदिया पार में घूमत रहिबे। मैं जात हूँ। अच्छा। ते मोर 2 मिनट इंतजार कर, मैं आधा घंटा में आत हूँ। अच्छा ले ठीक है, जल्दी आबे जा। ते ह कोन गाँव रहिथे? मैं तो जाना ना, गोरी तोर नाम बता देना, गोरी तोर नाम बता देना। ये बाई। आई काय मोर भाई? करलई हे मोर दाई। ये बाई। आई काय भैया, काय गा? ए तुहर एहे के किलो कइसे लगाए हो? आई काला कथस भैया? ए तुहर ओकरे किलो कइसे लगाए हो? जो भी पूछना चाहत हस भैया, हैं? साफ साफ नहीं गोठियास गा। तुहर मछरी खुला के किलो कइसे लगाए हो? आई, ते मोला जइसन वाली समझत हस ना? हैं? मैं वइसन वाली नो हों गा। त कइसन वाली? मुर्धानी। अच्छा, धनिया बोए त सबो में बीमारी लग गई। आई। एक काम कर। आई का काम हे? हमर गांव के सरपंच ह बड़े वाला स्पेयर हे। हाँ। बोल त अभी मंगवा देथों, काबर ओकर फोर्स भारी हे न गा। मैं वइसन बात नहीं कहा भैया। हाँ। मोर धनी, मोर पति, मोर परमेश्वर परदेस गे ना, हाँ। तेला मैं चिल्लात गोहरात निकले हों गा। करलई हे दाई, तोर जोड़ी। हाँ भैया। पति। हाँ गा। परमेश्वर। हाँ भैया। तोर स्वामी। हाँ गा। तोर घर वाला। आई का गा? एमे से एको झन नहीं हो। आई, ये सबो मिला के ना, हाँ। एक झन होथे गा। मतलब तोर घर वाला परदेस गे, नइ आए? आई नइ आए हे गा। ओकर उपाय हे मोर पास। आई का उपाय हे बता ना गा। तोर घर वाला नइ आए हे? नइ आए हे भैया। ओकर आत ले डायरेक्ट मोला बना ले। बाप रे बाप। मोला मार खवाबे थस रे लमगोड़वा। या। अला ला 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 पा ला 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 ला। वाह रे, वाह रे, नाटकबाज। अभिने तो मेछरा मेछरा गोठियाले हे मोर सन। अउ का तकलीफ होगे त बइठ के रोवत हे? ए प्रकाश। गीती गीती दाई, निंगी निंगी दाई, गीती गीती। ये कते हे अइसने रोवत होही? अरे का होगे भैया, का होगे जी? अरे का होगे? मोर सबो लोझम हो गे रे। ओ, त बताबे का, का परेशानी तोला? अइसे धरिस। कइसे? अइसे। हाँ। कितना जोर से मारिस, मैं गिती गिती खो गेंव रे। मैं भदा भद देथों ना, त आने वाला देवारी तक सुतबे रे बेईमान। सुरोती दिन उठा देबे ना। कइसे करबे? दुआर ला कोन लिपही? ये? मोला काबर मारत होबे यार? डायरेक्ट बताहूँ त समझबे का? अच्छा बता, का होगे? ओ परेतिन बरोबर दिखत हे। हाँ? जेकर पेट में बिच्छी चघे। ये? ओ मोला मारे। तोला मार दिस? हाँ। हाँ, त काबर ओला कुछु कहि दे होबे यार? भगवान कसम, राम शब्द नहीं बोले। कुछ नहीं बोले? हाँ, हाँ। त बिना मतलब के तोला मारही काबर? उही जन तो सोचत हों मैं। ले बता। ए, हाँ। तोला बिना मतलब के मारने वाली होथे कोन? होथे कोन? मैं बात करूँ। चल, चल। चल। चल, चल, चल। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, धर के अंगरी बता देना वो। इही हरे। इही हरे। हाँ। अब ते चिंता मत कर, मैं बात करत हों। ते चिंता कथस, मैं कहींच नहीं करों रे। हाँ।